रौरा ना आइब तो जियब कैसे हो। फाटल करे जाके सियब कैसे। रौरा घीव के ककरी होई राजा जी। ढोर को बना तो पियब। कुछ गीत बड़े भैया जब पगड़ी बनले बने समय के अनुसार भी गीत होला जौन यही समय पर निमने लगे। छपरा सिवान बगल में गोपालगंज जिला बा। वो जिला के एगो बड़ी सुंदर गवैया कहीं लेखक कहीं जकर आज ले गुण ओरिजिनल गायक लोग आवता उनकर एगो गीत बा कियो बना और हबिए राजा जी। जय हो बड़ भाई हो बड़ा तार सीटे नहीं सवती न करे बोलिया प्रिंस बाबा साल लायरा सवती न के बोलिया साल लायरा सवती न के बोलिया अरे साल भोजपुरी जौन शब्द बा सिपू भैया पंकज भैया तो जानते बड़े ये भोजपुरी जौन चीज बा अगर हम भोजपुरी से हट जाए बड़का भैया अगर हम भोजपुरी छोड़ दी तो हमारे कुछ औकात बा जी टिंकू भैया तो भोजपुरी हमारा के बहुत कुछ दिहल तो हमारों के फर्ज बा हमनियों के कुछ दी जा। एगो गीत रहे कैसे दो ओठों से छू लो मेरा गीत अमर कर दे हम कहब तो लोग कही नो मारो तो सुन ले
यूट्यूब बा हाँ ऐसा कह जे हमारा मुंह से कहल हो अरे कुछ बात अधूरा बा मिल तू तो कह दी होती भरपूर भरोसा बा धन अइबू तू एक दिन गोलू के मोहब्बत के अपन अइबू तू एक दिन गोलू के मोहब्बत के अपन अइबू तू एक दिन और का ए प्रिंस बाबा भल गारी जमाना दी भल गारी जमाना दी हंस के हेलो अरे सल्लल्लाहु पियावा के याद में मेहरारू कहतिया एक मन करे घर में एक मन करे रे घर में यही पता कहिले तो कहलू कि कहलो मेहरारू बनो एक मन करे घर में हसरी लगई ती जहरा खाके एक मन करे हसरी लगई एक मन करे घर में आज हसरी लगई जहरा खा अरे मरी दिया अरे गावा न करो वाला सब दिन के बोलिया हमारा भी रहनी तो चढ़ रहा ऐसे कि हम हुए एगो बानरे हुए हम हुए एगो बानर होई कि ऊ बानर ना कि बूट फेंक के बजावे सब करो बाकी ओरिजिनल को अरे सल्लल्लाहु तुझे मन करे तुझे मन करे तुझे मन अरे करे करे तुझे मन करे तन में बहुत
लगई ती जोगिनिया मन के अरे रोहितिया जोगिनिया मन रोहितिया जोगिनिया मन के अरे सरस कवे गिले भुला ए प्रिंस बाबा नो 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 सारे सिकवे गिले भुला के कहो जो भी कहना है मुस्कुरा के कहो दिल ना तोड़ोगे कसम खा के कहो फिर हो कह तो लोग कही के सुनले ऐसे हम कहबे रूपा कोनो दिनवा शिकार हो जइबू कोनो दिनवा शिकार हो जइबू कोनो दिनवा शिकार हो जइबू हमसे मिलबू हमार हो हमसे मिलबू हमार हो एकरा पहले हमरा के 40 रुपया हमरा के शंकर यादव जी दे और का कहतरी अजीत भैया 15/6/2022 के न्यू सागर डीजे भागर में अरविंद सिंह अभियंता और अजीत हलचल जी के रात्रि दुगोलाबा राम बाबू जी बिहार पुलिस में बानी वहाँ के आयोजन करता बानी भागु बाबा कहले भागु बाबा कहले भागु बाबा आर कहले गोलू राजा मस्ती म्यूजिक यूट्यूब चैनल एक दूगो चैनल बा जो हमरा के खूब आगे बढ़ होले बड़े सब गोलू राजा मस्ती म्यूजिक आयुष्म मस्ती म्यूजिक बा एगो नित्य बा बाकी लोग बढ़ाओ तुहो लोग बढ़ो बाकी निमन से बढ़ो फोकचा बेच के मत बढ़ो हीरा बेच के बढ़ो हमें तोहरो फायदा होई हमरो होई भागु बाबा कहले काटो आर भागु बाबा आर कहले काटो चिंता से दहिया अरे गलताया चिंता से दहिया गलताया
आज के आयोजन करता श्री मार्कंडे सिंह जी की ओर से सब कलाकार के मान सम्मान मिलो। भाई हमारे रवि जी फागु बाबा कहले फागु बाबा कहले फागु बाबा फागु बाबा कहले फागु बाबा कहले फागु बाबा कहले फागु बाबा कहले फागु बाबा आदक कहले जरिया चिंता सदैया गलतायरा चिंता सदैया